सभ्य कवि आरू दर्शकगण का हमरा प्रणाम, भोरे के प्रणाम। अभी जानी रहलो छो कि शादी ब्याह के सीजन चली रहलो छै। यह में लड़का लेली लड़की खोजलो जाय छै। सब भाई के मकसद रहे छै कि अच्छा लड़की मिले, गोरी मिले, करके कोई नहीं पसंद करे छै। वह में अंगिका में व्यंग पर आधारित कविता छै। है कविता मनोरंजन के दृष्टि से बनेलो गेलो छै। सुने के पहले हमरो चैनल जरूर सब्सक्राइब करिहो। यदि अच्छा लगा लाइक शेयर कमेंट करे नहीं भूलियो आरो घंटी जरूर बजइयो। शीर्षक रखलो गेलो छै कन्या से मिलता तोरा लड़की। सुनो आरो आनंद ला। ख्वाब छा तोरो बड़की बड़की, ख्वाब छा तोरो बड़की बड़की, हो भैया ख्वाब छा तोरो बड़की बड़की, कन्या से मिलता तोरा लड़की। सब भाई के तो छाटे छो, कते लड़की के जाचे छो, सब भाई के तो छाटे छो, कते लड़की के जाचे छो, छोटी देखी के जाय छो हर की, कन्या से मिलता तोरा लड़की। खोजल जाय छिया सभे अड्डे अड्डे, उबड़ो खबड़ो आरु गड्ढे गड्ढे, कचौड़ी खाय खाय पेट होला खराब, दवा के जगह पीला शराब, कॉफी चाय पिए में जी जाय झरकी, कॉफी चाय पिए में जी जाय झरकी, कन्या से मिलता तोरा लड़की। अब लड़की खोजे लेली कहाँ कहाँ गेलिए वह पे सुनो। भागलपुर बरियारपुर लैलख ममलखा, भागलपुर बरियारपुर लैलख ममलखा, नगछिया पूर्णिया कटिहारो में मचलै तहलका, फलाना लड़की खोजै छियै, फलाना लड़की खोजै छियै, सुंदर मिली जाय सोचै छियै, खोजबो सभे जा गोरकी, खोजबो सभे जा गोरकी, कन्या से मिलता तोरा लड़की। सोलो गुंजा खोजे लागभो, सोलो गुंजा खोजे लागभो, पैसो कौड़ी के पीछू भागे लागभो, कन्ने जैते गरीब के लड़की, कन्ने जैते छोटी करकी, ख्वाब छा तोरो बड़की बड़की, कन्या से मिलता तोरा लड़की, ख्वाब छा तोरो बड़की बड़की, कन्या से मिलता तोरा लड़की। यही लेली जे मिले लड़की ओकरा सम्मान करना चाहिए आरो शादी ब्याह करी लेना चाहिए। है नहीं देखना चाहिए कि छोटी छै करकी छै, सभ्य गुण नहीं मिले छै। बहुत बहुत धन्यवाद। फेनो अयबै।